अॼु पाण सिंध जी ज़रई साइंसदान फरज़ाना पंवर बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं। ॻाल्हि ॿोल शुरू करण खां अॻु दोस्तनि खे गुज़ारिश आहे त हू असांजे चैनल खे सब्सक्राइब कनि, जीअं असांजूं वीडियोज़ तसलसल सां संदनि ताईं पहुचंदियूं रहनि। फरज़ाना पंवर सिंध जी पहिरीं औरत ज़रई साइंसदान हुई जंहिं ज़राइत, खुराक ऐं माहौल समेत मुख़्तलिफ़ मौज़ुअनि ते तहक़ीक़ कई। संदसि इन तहक़ीक़ जे नतीजनि ते ॿधल 100 खां वधीक मक़ाला ऐं मज़मून आलमी सतह जे रिसालनि में शाया थिया आहिनि। संदसि 15 रिसर्च पेपर मुख़्तलिफ़ मुल्कनि पारां इंटरनेट ते जारी कया विया। सिंध समेत पाकिस्तान में घटि माण्हुनि खे ख़बर हूंदी त फरज़ाना फ्रूट जूं, अंबनि जूं केतिरियूं ई नयूं जिन्सूं मुतारफ़ करायूं। हिन सिंध धियाणी सियासत अंब जे सुकल वणनि खे साइंसी तरीक़े सां ॿीहर फल ॾियण लाइ बणायो। फरज़ाना पंवर 15 सेप्टेंबर 1957 ते सिंध जे गादीअ वारे शहर कराचीअ में जनम वरितो। पाण 1980 में कराची यूनिवर्सिटी मां बायोकेमिस्ट्री में BSc ऑनर्स कयईं ऐं 1981 में साॻी यूनिवर्सिटी मां बायोकेमिस्ट्री में MSc जी डिग्री हासिल कई। हिन ज़राअत जी माहिर ऐं मुहक़िक़ MS पंवर सां 1983 में शादी कई। फरज़ाना सॉइल केमिस्ट्री, मैक्रो ऐं माइक्रो न्यूट्रिशन, ऑर्गेनिक फर्टिलाइज़र माना वथाण जे भाण, फ्रूट क्रॉप्स लाइ इस्तेमालु थींदड़ ग्रोथ रेगुलेटर्स ऐं पोस्ट हार्वेस्ट टेक्नोलॉजी ते तहक़ीक़ी कमु कयो। फरज़ाना पंवर 2 किताब केमिकल्स विच कॉज कैंसर, जेनेटिक इंजीनियरिंग एंड फ्यूचर ऑफ एग्रीकल्चर इन पाकिस्तान लिखिया, जॾहिं त हिन पंहिंजे मुड़ुस MS पंवर सां गॾु बि 25 खनि किताब लिखिया आहिनि। हूअ सिंध रूरल वुमेन अपलिफ्ट ग्रुप जी चेयरपर्सन बि रही, जॾहिं त सॉइल टेस्टिंग लेबॉर्ट्री BVT जी साल 1992 खां 1994 ताईं मैनेजिंग डायरेक्टर बि रही। इन खां सवाइ मैनेजिंग रिसर्च एंड डेवलपमेंट इंजीनियर्स जी 1982 खां 1992 ताईं मैनेजर रही चुकी आहे। संदसि ख़िदमतुनि जे मञता तौरु 1997 में खेसि स्विट्ज़रलैंड पारां रूरल एक्टिविटी एवॉर्ड ॾिनो वियो ऐं 1998 में अमेरिका पारां मेडल ऑफ ऑनर जे नाले सां गोल्ड मेडल ॾिनो वियो, जॾहिं त गॾियल क़ौमुनि पारां खेसि द बेस्ट प्रैक्टिस एवॉर्ड बि ॾिनो वियो। हू ॿिया नंढा वॾा एज़ाज़ ऐं सर्टिफिकेट पिणु माणे चुकी आहे। जॾहिं त 1997 में BBC तां संदसि 1 कलाक बरास्ता इंटरव्यू पिणु नशर थी चुको आहे, जंहिंमें हुन जदीद ज़राइत जे तरीक़नि ते तफ़सीली ॻाल्हि ॿोल कई आहे। जेतोणीकि हूअ दुनिया जे इन्हनि चंद औरतुनि मां हिकु आहे जिन घटि उमिरि में आलमी सतह ते एतिरी शोहरत हासिल कई। फरज़ाना पंवर खे अमेरिका तरफ़ां आछ कई वई त हू संदन मुल्क में अची तहक़ीक़ में मदद करे, यानी हू अमेरिका जे थिंक टैंक जो हिसो बणिजे, पर हिन इहा आछ रद्द करे पंहिंजे वतन में तहक़ीक़ खे तरजीह ॾिनी। सिंध जी ही ज़रई साइंसदान 15 फरवरी 2020 ते लाॾाणो करे वई। फरज़ाना पंवर जो मर्द संदसि फ्रूट फार्म टंडरो जाम लग मिटी मां हवाले कयो। महिरबानी।